मेयर में पीपुल्स पार्टी विच में इख़्तिलाफ़ निबरी न सघिया आहिनि जंहिं सबबि कावड़ियल पीपल्स पार्टी जे अगवाननि आज़ाद उमेदवार तौरु वर्क शुरू करे छॾी आहे मेयर में पीपल्स पार्टी जे उमेदवारनि खे ॾुखियानि खे मोजणो पइजी रहियो आहे उमेदवारनि खां कारकुन बि परची नाहि सघिया म्युनिसिपल कमेटी जे चूंडियल काउंसलर यासीन नबीबक्ष जतोई ऐं मोहंदर ख़ान बुरड़े खे टिकेट नाहे मिली हाणे हिननि क़ौमी तक इन ॿ सौ सतावीह ते आज़ाद उमेदवार तौरु चूंड विढ़ण जो फ़ैसिलो कयो आहे यासीन नबीबक्ष जतई मेहर जे मुख़्तलिफ़ हंधनि ते पहुची वोट ॾियण जी अपील कई त पासे मोहंदर ख़ान बुरड़े पंहिंजी वर्क में तेज़ी आणे छॾी आहे इन खां अॻु दादूअ जे सदर रफ़ीक़माली कावड़ियलनि खे परचाइण जी कोशिश कई पर कावड़ियल अॻुवाण परची न सघिया हुआ ॿिए पासे मेहर कैन शाहज तक एनए ॿ सौ सतावीह ते पी पी उमेदवार इरफ़ान लेगारीअ जो मुक़ाबिलो जी उमेदवार लियाक़त अली जतोईअ सां थींदो जॾहिं त कावड़ियल अॻुवाण बि पी पी उमेदवारनि लाइ चैलेंज बणियलु ला आहिनि